anantavaddhanaḥ. Bābhāse bharatavacchaso brahmaṃ satyaparākramaṃ. Dasaratham mahārājā kaikeyi anantavaddhanaḥ. Bābhāse bharatavacchaso brahmaṃ satyaparākramaṃ. Pūjitā māmikā mātā dattaṃ rājyamidaṃ mama. Tadadāmi punattubhyaṃ yathā tvamasa mama. Kalamekakiṇṇāyāsa purisena valīyasā. Kissoreva puraṃ bālaṃ nāgottamāvasare. Vārivehena mahatā bhinnā seturiva ksaraṃ. Duggandhamidaṃ maññe rājasya citramasambrataṃ. Gatiṃ gaṇatavāsasya haṃsaseva tavāyasah. Nānvetamucchahe rāma tava mārgamarindama. Yathā cāropito vrikṣo jātassāṅga nivesane. Mahā ca sudāroho mahāsaṅghaprasākhavā. Ksīre ca puspito bhūtvā na phalāni padassayen. Tasya nānubhave tatthaṃ yassa hetwassa rocate. Sopamā mahābāho tvamaddhaṃ vettumarhasi. Yadyasmā manujendra tvaṃ bhattān bhrūtvāna sādhihi. Jagatacchābhisikkatvā manupassati sabbadā. Pratapantamivaādityaṃ na jāne dīptatejasaṃ. Sūryasaṅkhātanirghoṣaiḥ kāñcīnūpuranisvanaiḥ. Madhurairdhītasabdaiḥ ca pratibuddhasvarāgavā. Yāvatā vattate cakkaṃ yāvadīyamasundarā. Tāvatvameva svassa svāmittamanuvattayā. Bharatasya vacaḥ srutvā rāmaḥ paramburuñjayaḥ. Tatheti pratijagrāha nisasādāsane subhe. Tataḥ sattannavattanā dvipadā sasupattakā. Sukhahastā sutigrā ca rāghavaṃ paryubhāsata. Pūrvaṃ tu bharate snāte lakṣmaṇe ca mahābale. Sugrīve vānarendre ca rākṣasendre vibhīṣane. Visodhitalakasnāgā citramālyānulepanaḥ. Mahāsamasamā rāmā tastho tatra yāvalaṃ. Karma ca rāmasya kārayāmāsa vīryavān. Lakṣmaṇassa ca lakṣmīvān ikṣvākukulavartalaḥ. Parikarmāsītāya sarvānassatastiyah. Ātmanaiva tadā cakru manasviñño manoharaṃ. Vānarapatnīnaṃ sarvāsāmeva sobhanaṃ. Cakāra yatnā kausalyā prahrustā putralālasā. Tataḥ sattannavattanā sumanto nāma sārathiḥ. Yojayitvā vicakkrāma rathaṃ sarvāṅgasobhanaṃ. Aṅgamaṇḍalasaṅkāsaṃ divyaṃ dṛṣṭvā rathottamaṃ. Āruroha mahābāhu rāmaḥ satyaparākramaḥ. Sugrīvo hanumaṃ caiva mahendrasatrusañcati. Snāto divyanimerassai cakattu subhamaṇḍalau. Varāvaraṇasampannā yayussā subhakuṇḍalā. Sugrīvavaccasītā ca draṣṭuṃ nagaramutsukā. Ayodhyāyaṃ tu sacivā rājño dasarathasya ye. Purohitaṃ puraskṛtya mantrayāmāsu raddhavat. Asoko vijayaścaiva sumantrassaiva saṅgatāḥ. Mantrayaṃ rāmavruddhyarthaṃ vruddhyarthaṃ nagarasya ca. Sarvamevābhisekatthaṃ jayāhasya mahātmanaḥ. Kartumarhatha rāmasya yaddyammaṅgalapūrvakaṃ. Iti te mantriṇaḥ sarve sandisya tu purohitaṃ. Nagarāniryayaṃsthūṇaṃ rāmadarśanavuddhayaḥ. Pariyuṅkaṃ sahasrākṣo rathamittayimānagaḥ. Prayayau rathamaṭṭhāya rāmo nagaramuttamaṃ. Jagrāha bharato rasmiṃ satrughnū chatramādade. Lakṣmaṇo vyadhanaṃ tasya mūrdhi sampayatījayat. Senañca kālaveghataṃ jagrāha bharataṃ Aparaṃ candasaṅkāsaṃ rākṣasendro vibhīṣanaḥ. Vīक्षिसन्त्यैस्तदाकाशे देवैश्च समरुद्गणैः। स्तूयमानस्य रामस्य शुश्रुवे मधुरध्वनिः। ततः शत्रुञ्जयं नाम कुञ्जरं पर्वतोपमम्। आरुरोह महातेजा सुग्रीवः प्रबलर्षभः। नवनागसहस्राणि ययुरास्थाय वानराः। मानुषं विग्रहं कृत्वा सर्वाभरणभूषिताः। शङ्खशब्दप्रणादैश्च दुन्दुभीनां च निस्वनैः। प्रययौ नृपव्याघ्राः पुरीं हर्षमालिनीम्। ददृशुस्ते समायान्तं राघवं सपुरःसरम्। विराजमानं वपुषा रथेनातिरथं तथा। ते वर्धयित्वा काकुत्स्थं रामेण प्रतिनन्दिताः। अनुजग्मुर्महात्मानं भ्रातृभिः परिवारितम्। ब्राह्मणैश्चैव तथा प्रकृतिभिर्वृतः। श्रिया विरुरुचे रामो नक्षत्रैरिव चन्द्रमाः। स पुरोगामी विसूरेकाडः स्वस्तिकपाणिभिः। प्रव्याहरद्भिर्मुदिते मङ्गलानि ययौ ततः। अक्षरं जातरूपं च गावकन्यास्तथा द्विजाः। नरा मोदकहस्ता च रामस्य पुरतो ययुः। सख्यं च रामसुग्रीवे प्रभावं चाखिलात्मजे। वानराणां च तत्कर्म राक्षसानां च तद्बलम्। विभीषणस्य संयोगम् आचचक्षे च मन्त्रिणाम्। श्रुत्वा तु विस्मयं जग्मुः अयोध्यापुरवासिनः। युतिमानेतदाख्याय रामो वानरसंवृतः। पृष्टपृष्टजनाकीर्णम् अयोध्यां प्रविवेश ह। ततो ह्यभ्युच्चयन् ऐक्ष्वाकाशिषं शतं ब्रह्मणासदादभिदुर्गहम्। अथ ब्रह्मप्रियकादिसुतौ प्रथमं अर्थोपहितया वाचा मधुरं रघुनन्दनः। भवनमासाद्य प्रविश्य च महात्मनः। कौसल्यां च सुमित्रां च कैकेयीमभिवाद्य च। यच्च मद्भवनं श्रेष्ठं साशोकवनिकं महत्। मुक्तावैडूर्यसङ्कीर्णं सुग्रीवाय निवेदय। तस्य तद्वचनं श्रुत्वा भरतस्तत्र विक्रमः। पाणौ गृहीत्वा सुग्रीवं प्रविवेश रमालयम्। ततः शैलप्रदीपां च पर्यङ्कां शरणानि च गृहीत्वा विविशे क्षिप्रं प्रचोदितः। उवाच च महातेजा सुग्रीवं राघवानुजः। अभिषेकाय रामस्य दूतानाज्ञापय प्रभो। सौपर्णां मातलेन्द्राणां चतुर्णां चतुरोऽग्रजाम्। ददौ क्षिप्रं स सुग्रीवः सर्वरत्नविभूषितान्। तथा प्रत्यूषसमये चतुर्णां सागराम्भसाम्। पूर्णैर्मते प्रतीच्छध्वं तथा कुरुत वानराः। एवमुक्ता महात्मानो वानरा वानरोत्तमाः। उत्पेतुर्गगनं शीघ्रं गरुडायवेगशाः। जाम्बवान् च हनूमान् च वेगदर्शी च वानरः। ऋषभश्चैव कर्षन् जलपूर्णानधानयन्। नदीसखानां अन्यानां जलं वेणुनादन्। मिश्रेण सत्त्वसम्पन्ना सर्वरत्नविभूषितम्। वृषणो दक्षिणात्तूर्णं समुद्राज्जलमहरत्। रक्तचन्दनशाखाभिः संवृतं काञ्चनं घटम्। गौर्या पश्चिमात्तोयं मार्यारमार्णवात्। कुम्भेन महता शीतं मारुतविक्रमः। उत्तराच्च जलं शीघ्रं गरुडानिलविक्रमः। కార్డు కింద పెట్టు, కార్డు కింద పెట్టు, కార్డు కింద పెట్టు. రామస్య కిందకు పెట్టు. పురోహితాయ శ్రేష్ఠాయ సకృత్కృత్యం నివేదయత్. श्रीराम पट्टाभिषेकघट्टः। ततः स प्रययौ लब्ध्वा वसिष्ठो ब्राह्मणैः सह। रामं रत्नमये पीठे सह सीतां न्यवेशयत्। श्रेष्ठो वामदेवस्य, श्रेष्ठो वामदेवस्य जाबालिरथाकाश्यपः। कात्यायनः सुयज्ञश्च गौतमो विजयस्तथा। अभ्यषिञ्चन् नरव्याघ्रं प्रसन्नेन सुगन्धिना। सलिलेन सहस्राक्षं वसवो वासवं यथा। ततः स प्रयतो वृद्धो वसिष्ठो ब्राह्मणैः सह। रामं रत्नमये पीठे सह सीतां न्यवेशयत्। वसिष्ठो वामदेवश्च जाबालिरथाकाश्यपः। कात्यायनः सुयज्ञश्च गौतमो विजयस्तथा। अभ्यषिञ्चन् नरव्याघ्रं प्रसन्नेन सुगन्धिना। सलिलेन सहस्राक्षं वसवो वासवं यथा। ऋत्विग्भिः ब्राह्मणैः पूर्वं कन्याभिर्मन्त्रिभिस्तथा। ततः सर्वाभ्यषिञ्चंश्च सम्प्रहृष्टासनैर्गणैः। देवैर्देवैरभिनिर्जितैः। चतुर्भिर्लोकपालैश्च सर्वैर्देवैश्च सङ्गतैः। छत्रं तु तस्य जग्राह शत्रुघ्नः पाण्डुरं शुभम्। श्वेतं च वालभ्यजनं सुग्रीवो वानरेश्वरः। चन्द्रसङ्काशं राक्षसेन्द्रो विभीषणः। मालां ज्वलन्तीं वपुषा काञ्चनीं शतपुष्कराम्। राघवाय ददौ वायौ वासवेन प्रचोदितः। सर्वरत्नसमायुक्तं मणिरत्नविभूषितम्। मुक्ताहारं नरेन्द्राय ददौ शक्रप्रचोदितः। प्रजग्मुर्देवगन्धर्वा ननृतुश्चासुरो गणाः। अभिषेके तदर्हस्य तदा रामस्य धीमतः। भूमिः सस्यवती चैव फलवन्तश्च पादपाः। फलवन्ति च पुष्पाणि बभूवुराघवोत्सवे। सहस्रशतमश्वानां धेनूनां च गवां तथा। ददौ शतं वृषान् पूर्वं विप्रेभ्यो पशुरक्षसः। त्रिशतं गोहिरण्यस्य ब्राह्मणेभ्यो ददौ पुनः। नानावर्णवस्त्राणि महार्हाणि च राघवः। अर्करश्मिप्रतीकाशं काञ्चनीमणिविग्रहम्। सुग्रीवाय शतं दिव्यं प्रायच्छन् मनुजर्षभः। वैडूर्यमणिचित्रे च वज्ररत्नविभूषिते। वालिपुत्राय धृतिमान् अङ्गदायाङ्गदे ददौ। मणिप्रवरजृष्टं च मुक्ताहारमनुत्तमम्। सीतायै प्रददौ रामः चन्द्ररश्मिसमप्रभम्। हलते द्वादशे दिव्ये शुभान्याभरणानि च। आलक्ष्यमाणा वैदेही प्रददौ वायुसूनवे। अवमुच्यात्मनः कण्ठान् हारं जनकनन्दिनी। अवैक्षत हरीन् सर्वान् भर्तारं च मुहुर्मुहुः। तामिङ्गितज्ञसम्प्रेक्ष्य बभाषे जनकात्मजा। देहि सुभगे हारं यस्य तुष्टासि भामिनि। पौरुषं विक्रमो बुद्धिः यस्मिन्नेतानि सर्वशः। ददौ सा वायुपुत्राय तं हारमविशेषतः। हनूमंस्तेन हारेण शुशुभे वानरर्षभः। तांश्च गौरेण श्वेताभ्रेण यथाचलः। ततो द्विविधमैताभ्यां नीलाय च परन्तपः। सर्वान् कामगुणान् वीक्ष्य प्रददौ ये चान्ये वानरेश्वराः। विरूढे चैव यथाहं प्रतिपूजिताः। विभीषणो च सुग्रीवो हनुमान् जाम्बवान् तथा। सर्वे वानरमुख्या च रामेण विश्वकर्मणा। यथाहं पूजिताः सर्वे कामैरर्थैः च पुष्कलैः। हृष्टमनसः सर्वे जग्मुरेव यथागतम्। हृष्ट्वा सर्वे महात्मानं ततस्ते प्रवदर्षभा। विसृष्टा पार्थिवेन्द्रेण किष्किन्धामभ्युपागमन्। सुग्रीवो वानरश्रेष्ठो दृष्ट्वा रामाभिषेचनम्। लब्धाकुलधनं राजा लङ्कां प्रायात् विभीषणः। सराज्यमखिलं शासन् निहतारिर्महायशाः। राघवः परमोदारः शशास प्रजां मुदा। उवाच लक्ष्मणं रामो धर्मज्ञं धर्मवत्सलम्। आतिष्ठ धर्मज्ञ मया सहेमां गां पूर्वराजानुषितां बलेन। तुल्यं मया त्वं पितृपितृताय तां यवराज्ये दुरमुद्वहस्व। साधुर्गणा पर्यनुमीयमानो यदा न सौमित्रिरुपैति योगम्। नियुज्यमानोऽपि च यौवराज्ये ततोऽभ्यषिञ्चत् भरतं महात्मा। पुण्डरीकाश्वमेधाभ्यं वाजपेयेन चापश्रुतम्। अन्नैश्च विविधैर्यज्ञैरायुज्यत् पार्थिवर्षभः। राज्यं दशसहस्राणि प्राप्य वर्षाणि राघवः। आजानुलम्बबाहू समांहस्तसन्तापवान्। लक्ष्मणानुचरो रामः पृथिवीमन्वपालयत्। राघवश्चापि धर्मात्मा प्राप्य राज्यमनुत्तमम्। युयुजे बहुविधैरर्थैः शुश्रूषुरादिबान्धवः। हर्यते वद्विधना न च बालकृतं भयम्। न व्याधिजं भयं वापि रामे राज्यं प्रशासति। नित्यस्य प्रभवं लोको नानर्थं कश्चन तस्य तत्। न च स्वभृता बालानां प्रेतकार्याणि कुर्वते। सर्वं मुदितमेवासीत् सर्वो धर्मपरो भवत्। राममेवानुपश्यन्तो नाभ्यहिंसन् कश्चन। आसन् वर्षसहस्राणि तदा पुत्रसहस्रिणः। निरामया विशाखा च रामे राज्यं प्रशासति। रामो रामो राम इति प्रजानामभवन् कथाः। रामभूतं जगद्भूतं रामे राज्यं प्रशासति। नित्यपुष्पा नित्यफला तरवस्कन्धविस्तृताः। काले वर्षी च पर्जन्यः सुखस्वस्य समावृतः। ब्राह्मणाः क्षत्रिया वैश्याः शूद्रा लोपविवर्जिताः। स्वकर्मसु प्रवर्तन्ते दुष्टास्तैरेव कर्मभिः। आसन् प्रजा धर्मरता रामे शासनेनावृताः। सर्वे लक्षणसम्पन्नाः सर्वे धर्मपरायणाः। वर्षसहस्राणि दशवर्षशतानि च भ्रातृभिः सहितः श्रीमान् रामो राज्यमकारयत्। धन्यं यशस्समायुष्यं राज्यं च विजयावहम्। आदिकाव्यमिदं काव्यं पुरा वाल्मीकिना कृतम्। यः पठेत् शृणुयात् लोके नरः पापाद् विमुच्यते। पुत्रकामश्च पुत्रान् वै धनकामो धनानि च। लभते मनुजो लोके श्रुत्वा रामाभिषेचनम्। महीं विजेते राजा रिपून् चाप्यधितिष्ठति। राघवेण यथा माता सुमित्रा लक्ष्मणेन च। भरतेनेव कैकेयी जीवपुत्रादराश्रयः। श्रुत्वा रामायणमिदं दीर्घमायुश्च विन्दति। रामस्य विजयं चैव सर्वमक्लिष्टकर्मणः। शृणोति य इदं काव्यम् आर्षं वाल्मीकिना कृतम्। सिद्धदानो जितक्रोधो दुर्गाण्यतितरत्यसौ। समागमं प्रवासान्ते लभते चापि बान्धवैः। प्रार्थितान् च वरान् सर्वान् प्राप्नुयादिह राघवः। अनेन सुराः सर्वे प्रीयन्ते सम्प्रशृण्वताम्। विनायकाश्च श्राम्यन्ति गृहे तिष्ठन्ति यस्य वै। विजयेत महीं राजा प्रवासी स्वस्तिमान् व्रजेत्। स्त्रियो रजस्वलाः श्रुत्वा पुत्रान् सूयुरनुत्तमान्। पूजयं च पठं क्षेमम् इतिहासं पुरातनम्। सर्वपापात् प्रमुच्येत दीर्घमायुरवाप्नुयात्। प्रणम्य शिरसा नित्यं श्रोतव्यं क्षत्रियेऽपि च। ऐश्वर्यं पुत्रलाभश्च भविष्यति न संशयः। रामायणमिदं कृत्स्नं शृण्वदर्पणस्य सदा। प्रीयते सततं राम स हि विष्णुः सनातनः। आदिदेवो महाबाहो हरिर्नारायणः प्रभुः। कुटुम्बवृद्धिं धनधान्यवृद्धिं स्त्रियश्च पुण्यं सुखमुत्तमं च। श्रुत्वा शुभं काव्यमिदं महान्तं प्राप्नोति सर्वां भुवि चार्थसिद्धिम्। आयुष्यमारोग्यकरं यशस्सं सौभाग्यकरं बुद्धिकरं सुखं च। श्रोतव्यमेतन्नियमेन सद्भिः आख्यानमोजस्करं रुचिकामैः। एवं दुरावृत्तं आख्यानं भद्रमस्तु वः। प्रव्याहृतविश्रब्धं तलं विष्णोः प्रवर्त्यताम्। देवाः सर्वे तुष्यन्ति श्रवणाग्रेण तथा। रामायणस्य श्रवणात् तुष्यन्ति विगतचन्द्रका। भक्त्या रामस्य ये क्षेमं संहिताभिधापिता। लेखयन्तीह च नराः तेषां वासस्त्रिविष्टसः। sasrivisa me. Vikhyaते श्रीमद्रामायणे आदिकाव्ये वाल्मीकीये चतुर्विंशसहस्रिकायां संहितायां श्रीमत्सुन्दरकाण्डे श्रीरामपट्टाभिषेको नाम 31तमोऽध्यायः। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदाम्। लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। सीतया रचितं रामं कलये अभीष्टसिद्धये। धर्मात्मा सत्यसन्धश्च रामो दाशरथिर्हरिः। पौरुषेयापरिग्रहः स नैनं जहि रावणे। तदेव प्रपन्नाय तवासीतया च ते। अभयं सर्वभूतेभ्यो ददाम्येतद्वरं मम। त्वमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं मुनिसत्तम। राघवत्वसमारम्भात् मय्यर्पणं प्रभवे। श्रीमद् राम।